हमरा भाषा अंगिका छिकै महारानी अंगो के धरती। हमरो भाषा अंगिका छिकै महारानी, अंगों के धरती पर गूंजै छै बानी। अंगनगरी भागलपुर में ये कविता गुंजायमान हो रही है, तो बस इतना समझ लीजिए कि अंगिका भाषा के कर्णधार अब कमर कस चुके हैं अपनी अंगिका की अस्मिता के लिए। ये एक कविता मात्र नहीं, बल्कि एक उद्बोधन है उन बुद्धिजीवी मंचों का जो इन दिनों अंगिका को मातृभाषा कोड दिलाने के लिए एक साथ अपनी लड़ाई लड़ रहे हैं। बात हो रही है भागलपुर के प्रसिद्ध श्री श्री 108 काली महारानी महानगर केंद्रीय महासमिति के पदाधिकारियों, मेढ़पतियों और कार्यकारिणी सदस्यों की वैचारिक ज्ञान गंगा की, जिनकी धारा में शहर के तमाम अंग मनीषी डुबकी लगा रहे हैं। इस बैठक में शामिल समिति के अध्यक्ष ब्रिजेश शाह ने कहा कि अंगिका को 8वीं अनुसूची में शामिल किए जाने तक चरणबद्ध तरीके से आंदोलन करने पर विचार किया जा रहा है। हमारी मातृभाषा है, इसको कोड मिले और इसके प्रचार प्रसार के लिए हम लोग आज आगे आए हैं और इसको हम लोग जन आंदोलन के रूप में हम लोग आगे बढ़ाने की प्रक्रिया में हम लोग आगे बढ़ेंगे। इसी के तहत आज हम लोग यहाँ पर उपस्थित हुए। इस अवसर पर बैठक का मंच संचालन करते हुए समिति के महामंत्री शिशुपाल भारती ने कहा कि अंगिका के मातृभाषा कोड के लिए तब तक संघर्ष जारी रहेगा, जब तक इसे अंजाम तक न पहुंचा दिया जाए। आज के बैठक के हमारा मूल उद्देश्य है कि अंगिका के मातृभाषा के कोड मिलना, 8वीं सूची में शामिल करना। ई सब के लड़ाई जे अंगिका के साहित्यकार लोग, अभिभावक लोग लड़ी रहलो छै, ओकरा में महासमिति के की भूमिका होतै, महासमिति की सहयोग करतै, ओकरा वास्ते अंगिका के अभिभावक लोग के बुलाए के हम लोग ले रहलो छी उनका मार्गदर्शन। और उस मार्गदर्शन के बाद ई महासमिति के तरफ से पूरे शहर में गांव गांव, टोला टोला, घर घर अंगिका भाषा के जागृति वास्ते, जन जागृति वास्ते कई तरह के कार्यक्रम इस बैनर तले हम लोग चलेबै। इस मौके पर पूर्ववर्ती वर्तमान अंगिका छात्र संघर्ष समिति के कुमार गौरव ने कहा कि ये संघर्ष अंगिका की अस्मिता के लिए है, अंगिका की पहचान के लिए है। सबसे बड़ो समस्या ई छै कोड। जँ ई जे के लिए हमे आर तो लड़ाइ करि रहलो छौ, चिट्ठी लिखि रहलो छौ, तमाम लोग अभी जागरूक हो रहल छै। रोज अखबारमे देखी के बड़ी सीना हमरो आरके 56 हो जाइ छै, ठीक ने? लेकिन जब केनाहे पूछबो केकरे भी, तोरो मातृभाषा की छिकौ, कोई भी बच्चा से पूछी ले, बच्चा से लग बड़का से लग बूढ़ो तक, जे लोग साहित्य से जुड़लो नहीं छै या अंगिका आंदोलन से जुड़लो नहीं छै, वह तोरा अंगिका नहीं कहथौ, ठीक छै? इस कार्यक्रम में शिरकत कर रहे अंगिका मनीषी कैलाश ठाकुर ने कहा कि अंगिका की पहचान के लिए ये आंदोलन की रूपरेखा रखी गई है। अंगिकाके कोड जे नहि मिललो छै केंद्र सरकारसँ, अंगिकाके कोड मिले, ओहि वास्ते कैसे धारदार आंदोलन करलो जाए, की कार्यक्रम होलो जाए। तऽ अंगिकाके जितना साहित्यकार छै, जितना मंच छै, सबके एक करी के केंद्र सरकारके पास जे छै अनुरोध पत्र भेजलो जाए कि अंगिकाके कोड देलो जाए, बाँटलो जाए। केना कि अंगिका हमरा सबके मातृभाषा छिकै, अस्मिता छै आओर संस्कृति छिकै आओर ई अनिवार्य छै। इस विचार गोष्ठी में शहर के कई गणमान्य अंग मनीषियों ने भी अपने विचार प्रस्तुत किए। यहाँ न्यूज़ फॉर इंडिया की टीम को ऐसे ही एक बुजुर्ग मिले, जिनके लिए अंगिका भाषा ही सब कुछ है। सुनिए उन्हीं की जुबानी अंगिका की तन, कहानी। मन धनसँ अंगिका छियै। अंगिका हमरो मातृभाषा छै। अंगिका हमरो माय बाबू, दादा दादी, नाना नानी, परदादाके भाषा छै। एकरा पर जे साजिश चली रही छै अंग प्रदेश और अंगिका का वास्ते, उस साजिश के तोड़े वास्ते हमरा लोग एकदम एकदम आपसमे समूचा अंग प्रदेशमे तैयार छियै और एकरा मिटे नहि देबै, यही हमरो दृढ़ संकल्प छै। इस मौके पर अंगिका के कई जाने माने कवियों ने भी कविता पाठ करके लोगों को जागरूक किया। अंगिका की अस्मिता से जुड़ी इस महत्वपूर्ण बैठक में प्रोफेसर डॉक्टर योगेंद्र, गिरीश चंद्र भगत, सत्यनारायण शाह, भोला कुमार, डॉक्टर राजेश गोयल, हेमंत आनंद और मृत्युंजय कुमार सहित कई गणमान्य लोग उपस्थित रहे। बतलकै नाम देलकै अंगिका। नाम देलकै अंगिका राहुल जी ज्ञानी, अंगो के धरती पर गूंजै छै बानी, हमरो भाषा अंगिका। धन्यवाद।